संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवय। संगवारी हो, आज 7 जुलाई 2020 हे अउ आजकल के जो खोज खबर हे, करेंट अफेयर हे हमर छत्तीसगढ़ के, ओला मैं आप मन के बीच में वीडियो के माध्यम से चर्चा करहूँ, त वीडियो ला आखिरी तक देखहू। संगवारी हो, त आज बिकट बेरा होगे वीडियो ला डाले म। त संगवारी हो, का होइस हे, टेक्निकल प्रॉब्लम आगे कंप्यूटर म, जेकर कारण आज वीडियो जो है जल्दी नहीं बन पाइस हे अउ बिकट बेरा होगे डाले म वीडियो ला। त संगवारी हो, एक ठो बात कहना चाहत हँव आप मन सो कि जो करेंट अफेयर होथे संगवारी हो, वो सिर्फ पढ़इया लिखइया बर नो हे। ये लइका बर, सियान बर, महिला बर, पुरुष बर, किसान बर, व्यापारी बर, सब बर हे संगवारी हो। करेंट अफेयर ह संगवारी हो एक जागरूक बनने के लिए बहुत जरूरी है। करेंट अफेयर से अपडेट रहना, करेंट अफेयर से अपडेट रहना, जागरूक नागरिक बने बर बहुत जरूरी है संगवारी हो। करेंट अफेयर से हम अपडेट रहिके एक जागरूक इंसान बन सकथन। ओकरे सेती संगवारी हो, ये लइका बर हरे, सियान बर हरे, सब बर हरे। तो संगवारी हो, चलो शुरू करथन आजकल के करेंट अफेयर खोज खबर हमर छत्तीसगढ़ के। संगवारी हो, पहली प्रश्न है आप मन के आगू म, हमर छत्तीसगढ़ के कोन जिला ह कोरोना मुक्त हो गे हे? तो कोन जिला ह कोरोना मुक्त हो गे संगवारी हो? सही उत्तर हो जाही सूरजपुर। सूरजपुर ह संगवारी हो, सूरजपुर जो जिला हवय, जो हमर छत्तीसगढ़ के जिला हे, वो ह कोरोना मुक्त हो गे हे। तो आप मन ह याद रखू, ये अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण है संगवारी हो, और जानकारी भी महत्वपूर्ण है। तो सुग्घर से प्रश्न है संगवारी हो, और सुग्घर से उत्तर है। तो हमर छत्तीसगढ़ के सूरजपुर जिला जो कोरोना मुक्त हो गे, का होइस हे बतात हँव एकर बारे म। तीन झन लइका मन ह लास्ट जो है भर्ती रहिस हे आखिरी बार अस्पताल म, और ओकर जैसे डिस्चार्ज होइस हे, वहाँ से छुट्टी मिलिस हे, ठीक होके ओकर बाद सूरजपुर जो हवय कोरोना मुक्त जिला बन गे। ठीक है संगवारी हो, तो आप मन ह याद रखू। तो बात सूरजपुर के संगवारी हो, तो आप मन ला बताए हँव, ये सूरजपुर के आप मन ला नक्शा दिखत हे मेरा। ठीक है संगवारी हो, चार ठन जिला से घिराए संगवारी हो, एक तो बलरामपुर से घिराए हे, सरगुजा से घिराए हे, कोरबा से घिराए हे और कोरिया से घिराए हे। चार ठो जिला से घिराए हे, तो आप मन ह याद रखो। तो चार ठो जिला से ह अपन जो सीमा है संगवारी हो साझा करथे, तो आप मन ध्यान में रखो। जिला गठन संगवारी हो सूरजपुर के 2012 में होइस हे, और मातृ जिला सरगुजा हरे। का हरे संगवारी हो? मातृ जिला सरगुजा हरे। जिला मुख्यालय और नगर पालिका परिषद संगवारी हो सूरजपुर हरे, दोनों जिला मुख्यालय और नगर पालिका परिषद सूरजपुर हरे, तो ओला आप मन ह याद रखो। तहसील और विकासखंड संगवारी हो छह ठो इहाँ हवय, रामानुजनगर, प्रेमनगर, सूरजपुर, प्रतापपुर, ओड़गी, भैयाथान। काय काय घव बताए हँव? रामानुजनगर, प्रेमनगर, सूरजपुर, प्रतापपुर, ओड़गी, भैयाथान। ठीक है संगवारी हो, विधानसभा क्षेत्र यहाँ हवय संगवारी हो तीन ठो हवय, प्रेमनगर, प्रतापपुर, भटगांव। ठीक है संगवारी हो, अभ्यारण्य यहाँ पे हवय संगवारी हो तमोर पिंगला, स्थापना 1978 में होइस हे तमोर पिंगला के, क्षेत्रफल के दृष्टि से 608 वर्ग किलोमीटर है। छत्तीसगढ़ के सबले बड़े अभ्यारण्य हवय, तो छत्तीसगढ़ के सबले बड़े अभ्यारण्य कहाँ हवय? सूरजपुर में है, तमोर पिंगला। 1978 में एकर स्थापना होइस हवय, क्षेत्रफल 608 वर्ग किलोमीटर हवय। एला याद रखा आप मन ह, परीक्षा में बिकट पूछथे प्रश्न ला। ठीक है संगवारी हो, अगला प्रश्न है मेरा भूगर्भिक शैलक्रम गोंडवाना क्रम। ठीक है संगवारी, भूगर्भिक शैलक्रम जो सूरजपुर जिला में है, गोंडवाना क्रम में है, तेला आप मन ह याद रखू और ओला परीक्षा में पूछे जाथे। मंदिर हवय संगवारी वहाँ पटेल भैरव मंदिर। ठीक है संगवारी हो, 23.5 अक्षांश रेखा सूरजपुर ले होके गुजरथे। ठीक है संगवारी हो, सूरजपुर ले होके गुजरथे, तो आप मन याद रखू, 23.5 अक्षांश रेखा सूरजपुर ले होके गुजरथे, तेला परीक्षा में पूछे जाथे। मंदिर ला तको याद रखू। ठीक है संगवारी हो, मंदिर जो हवय संगवारी हो, यहाँ पटेल भैरव मंदिर हवय, तो आप मन ह एला याद रखू। ठीक है संगवारी हो, अगला प्रश्न है आप मन के आगू संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के शिक्षा विभाग ह जम्मो स्कूल म प्रार्थना म कौन से गीत ला शामिल करे हे? कौन से गीत ला शामिल करे हे? मेरा ला हवय संगवारी हो, मैं लिखे भुला गे हँव, तो लिख देत हँव ये दे। हमर छत्तीसगढ़ के शिक्षा विभाग ह जम्मो स्कूल म प्रार्थना म कौन से गीत ला शामिल करे के निर्णय ले हवय? कौन से गीत ला संगवारी हो? तो एकर सही उत्तर हो जाही संगवारी हो, अरपा पैरी के धार। ख वाला सही उत्तर हो जाही, अरपा पैरी के धार जो राज्य गीत हवय हमर छत्तीसगढ़ के। ठीक है संगवारी हो, जेला नवंबर 2019 म राज्य गीत घोषित करिस हे हमर सरकार ह। ठीक है, ओला अब हमर छत्तीसगढ़ के जम्मो स्कूल म, चाहे प्राइवेट स्कूल हो, सरकारी स्कूल हो या अनुदान प्राप्त स्कूल हो, सब स्कूल म जो है, जो अपन राष्ट्रगान है, राष्ट्रगीत है, ओकर साथ म अहू ला शामिल करे गे। अरपा पैरी के धार जो राज्य गीत है हमर छत्तीसगढ़ के, अहू ला प्रार्थना के समय एकरो गीत ला गाए बर लागही। ठीक है संगवारी हो, तेला शिक्षा विभाग ह जरूरी कर दे हे, एला शामिल करे के निर्णय ले ले हे, त आप मन ह ध्यान रखू अरपा पैरी के धार। त संगवारी हो, एकर लेखक जो हवय संगवारी हो, कोन एकर लेखक अरपा पैरी के धार के? त एकर लेखक संगवारी हो नरेंद्र देव वर्मा है। कोन है संगवारी हो? नरेंद्र देव वर्मा। ठीक है संगवारी हो, नरेंद्र देव वर्मा संगवारी हो साहित्यकार है। ठीक है संगवारी हो, साहित्यकार है। अउ भाषाविद रहिस हे, ठीक है संगवारी, साहित्यकार अउ भाषाविद रहिस हे। नवंबर 2019 म संगवारी हो, राज्य गीत घोषित करे गिस हे अरपा पैरी के धार ला, ठीक है संगवारी हो। अरपा पैरी के धार जो गीत हवय, जेकर लेखक जो है नरेंद्र देव वर्मा हरे, है ना संगवारी हो, वो गीत ला राज्य गीत घोषित करिस हवय नवंबर 2019 म। त आप मन याद रखू, अहू ला आप मन ह याद रखू, काबर एला परीक्षा म पूछे जाही, है नहीं भाई। त एकर जो है, घोषित कोन करिस, त घोषणा एकर राज्य गीत के, तो भूपेश बघेल ह करिस हे, ठीक है संगवारी हो। त ये जो नरेंद्र देव वर्मा जी जो अरपा पैरी के धार के जो लेखक हरे, ये कौन से गांव के? सेवाग्राम वर्धा से। कहाँ से? सेवाग्राम वर्धा से। त आप मन ह याद रखू, ठीक है संगवारी हो। अब बात नरेंद्र वर्मा जी के है, देव वर्मा जी के, त ये हवे नरेंद्र देव वर्मा, आप मन ला फोटो में दिखाई देवत हे, ठीक है संगवारी हो। ये हरे नरेंद्र देव वर्मा, अरपा पैरी के धार के लेखक ये हरे, साहित्यकार और भाषाविद रहिस हे, त आप मन ह याद रखू, ठीक है संगवारी हो। एकर जन्म संगवारी हो 4 नवंबर 1939 में होइस हवय, और मृत्यु संगवारी हो एकर कब होइस हवय, निधन एकर संगवारी हो 8 सितंबर 1979 में होइस हवय संगवारी हो, ठीक है संगवारी हो, 1979 में। त अहू ला आप मन ह याद रखू। एकर गायक जो है अरपा पैरी के धार के संगवारी हो ममता चंद्राकर हरे, जे ह दुर्ग म जन्म लिस हे, दुर्ग के रहइया है। और ममता चंद्राकर के जन्म संगवारी हो 3/12/1958 के होइस हे। कब होइस संगवारी हो? 3/12/1958 के। त अहू ला आप मन ह याद रखू। त अगला प्रश्न है मेरे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म गोबरा नवापारा अउ केल्हारी के बाद कौन से नवा तहसील बनही? त कौन से नवा तहसील बनही संगवारी हो? त ये प्रश्न ह बहुत महत्वपूर्ण है संगवारी हो, बिकट महत्वपूर्ण है। अवइया जतका पेपर है संगवारी हो, ओकर बर महत्वपूर्ण हवय। त कौन से नवा तहसील बनही संगवारी हो? त सही उत्तर हो जाही ग वाला, खरोरा। खरोरा ह जो अभी उप तहसील है संगवारी हो, रायपुर जिला म आथे ये उप तहसील अभी तक, लेकिन ये ह ना तहसील बन जाही संगवारी हो कुछ दिन बाद। जो गोबरा नवापारा है संगवारी हो, गोबरा नवापारा ये रायपुर जिला के तहसील बनिस हवय, ठीक है। अउ एक केल्हारी है संगवारी हो, कोरिया जिला के तहसील बनिस हे, त एहू ला आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो। गोबरा नवापारा रायपुर के अउ केल्हारी है कहाँ के? कोरिया के। अब नया तहसील बनही संगवारी हो, रायपुर जिला में एक ठो तहसील बनही खरोरा ह। खरोरा भी वर्तमान में उप तहसील है संगवारी हो रायपुर जिला के, ठीक है संगवारी हो। त अब ये तहसील बन जाही कुछ दिन बाद, त आप मन ह याद रखो, ठीक है संगवारी हो। अच्छा से प्रश्न है संगवारी, सुग्घर है, महत्वपूर्ण है, त आप मन ह ध्यान रखो। अब बात संगवारी हो हमर रायपुर के आगे, भाई का भाई खरोरा रायपुर जिला में है, त हमर रायपुर के बारे में जानथन, है नहीं भाई? ये रायपुर में आप मन ला दिखत हे इस नक्शा में संगवारी हो, ठीक है। त संगवारी हो, रायपुर के जो गठन हो संगवारी हो, नवंबर 1861 में होइस हवय अउ संभाग बनिस हवय 1862 में। नगर निगम संगवारी हो, रायपुर अउ बिरगांव हवय रायपुर में। तहसील विकासखंड यहाँ पास पाँच ठो हवय, धरसीवा, तिल्दा, आरंग, अभनपुर, गोबरा नवापारा। ठीक है संगवारी हो, अब यहाँ जे संगवारी हो धरसीवा है, तिल्दा है, आरंग है, अभनपुर है, गोबरा नवापारा है, लेकिन एक पाँच ठो हो, अभी ये मेर कहाँ हवय? एक, दो, तीन, चार अउ पाँच, लेकिन अब यहाँ के ठो हो जाही? छह ठो हो जाही। के ठो हो जाही संगवारी हो? छह ठो हो जाही। खरोरा बनही ना, तहसील बनही, ओकर बाद छह ठो हो जाही तहसील, त आप मन ह याद रखो, ठीक है संगवारी हो। नगर पालिका परिषद संगवारी हो तिल्दा नेवरा है अउ गोबरा नवापारा है, त अहू ला आप मन याद रखो, तिल्दा नेवरा, गोबरा नवापारा नगर पालिका परिषद है। विधानसभा क्षेत्र संगवारी हो रायपुर म रायपुर उत्तर हवय, रायपुर दक्षिण हवय, रायपुर पश्चिम है, रायपुर ग्रामीण हवय, अउ का हवय? धरसीवा है, आरंग है, अभनपुर है, त अहू ला आप मन ह याद रखो। भनपुरी म संगवारी हो, रायपुर के भनपुरी म अप्रेल पार्क है अउ रावाभाठा म मेटल पार्क है, अहू ला आप मन ह ध्यान में रखो। रायपुर म रेलवे बोगी मरम्मत केंद्र है संगवारी हो, त आप मन ह ध्यान में रखो। बिरला सेंचुरी सीमेंट बैकुंठपुर रायपुर म हवय, त अहू ला आप मन ह याद रखो संगवारी हो। ये सब ला परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो, बिकट पूछे जाथे, अउ ये जितना परीक्षा है संगवारी हो पूछे जाही, त आप मन ध्यान रखो। अब कौन कौन से जिला से घिरा है संगवारी हो रायपुर ह? त एक तो दुर्ग से घिरा है संगवारी हो, बलौदा बाजार से घिरा हवय, एदे महासमुंद होगे, गरियाबंद होगे, धमतरी होगे, ठीक है संगवारी हो। तो अतना जिला से घिरा है, आप मन याद रखो, दुर्ग, बेमेतरा, बलौदा बाजार संगवारी हो, ठीक है। अउ आप मन के होगे एती महासमुंद, गरियाबंद, धमतरी, ठीक है संगवारी हो, त अहू ला आप मन ध्यान रखो। अगला प्रश्न होगे संगवारी हो, केंद्र सरकार ह हमर छत्तीसगढ़ के लेमरू हाथी परियोजना, एलिफेंट प्रोजेक्ट क्षेत्र के के ठन कोल ब्लॉक ला सूची ले हटा दे हवय? त संगवारी हो, केंद्र सरकार ह 41 ठो जो हवय, शामिल करे रिहिस हे कोल ब्लॉक ला सूची म, जेमा के हमर छत्तीसगढ़ के नौ ठो रहिस हे, तेमा के चार ठो ला हटा दे गे हे। ठीक है संगवारी हो, ये चार ठो जो हवय संगवारी हो, जो कोल ब्लॉक हवय, कहाँ आथे? लेमरू हाथी परियोजना के अंतर्गत आथे। ठीक है संगवारी हो, ये क्षेत्र म हवय, अउ ये क्षेत्र के चार ठो जो ब्लॉक हवय, कोल ब्लॉक, ओला सूची से हटा दे। कोन ह? केंद्र सरकार ह। ठीक है संगवारी हो, केंद्र सरकार ह हमर छत्तीसगढ़ के चार ठो जो हवय कोल ब्लॉक ला सूची ले हटा दे हवय, जे काकर अंतर्गत आथे, कोन क्षेत्र में? लेमरू हाथी परियोजना। लेमरू हाथी परियोजना जो संगवारी बहुत महत्वपूर्ण है संगवारी, परीक्षा में बिक्कट पूछे जाथे एकर बारे में, आप मन ह याद रखो। ठीक है संगवारी हो, त ये जो हवय संगवारी हो कि पहली तो नौ ठो शामिल कर ले रहिस हे, कुल मिला के 41 ठो रहिस हे। अब संगवारी हो, एमा के चार ठो ल हटा दिस, तब कतना ठो हवय? ये जो केंद्र सरकार जो सिलेक्ट करे हवय, चयन करे हे, ओमा के ठो हवय? अब 37 ठो बस रहिस हे, ठीक है। अब पहली कितना रहिस हे? 41 रहिस हे। अब चार ठो ल हटा दिस, त कितना बचिस हे? 37 ठो बचिस हे। त आप मन याद रखो, हमर छत्तीसगढ़ के नौ ठो ल ना एमा शामिल करे रहिस हे, जेमा के चार ठो हटा दिस, ठीक है संगवारी हो। तब कुल मिला के कितना बचिस? 37। तो सही उत्तर घ वाला हो जाही संगवारी हो, चार ठो जो हवय कोल ब्लॉक ला हटा दिस हे केंद्र सरकार ह, ठीक है संगवारी हो। त आप मन ध्यान में रखो। अब बात संगवारी हो कोल ब्लॉक, तो ये जो चार ठो हवय संगवारी हो, कोल ब्लॉक कहाँ हवय? लेमरू हाथी परियोजना में हवय, ठीक है। और ये कहाँ हवय? कोरबा में हवय। तो कोरबा में हवय, तो कोरबा के बारे में जाना। एदे संगवारी हो, नक्शा में कोरबा दिखत हे आप मन ला, ठीक है संगवारी हो। एकर कोरबा के जो गठन होइस संगवारी हो, जिला गठन 1998 में होइस हवय और मातृ जिला बिलासपुर हरे। जिला मुख्यालय संगवारी हो और नगर निगम कहाँ है? कोरबा में हवय, तो ओला आप मन याद रखू। नगर पालिका परिषद संगवारी हो दीपका कटघोरा हवय। काय का हवय? दीपका कटघोरा। तहसील विकासखंड संगवारी हो पांच ठो हवय। कौन कौन से संगवारी हो? कोरबा हवय, कटघोरा हवय, पाली हवय, करतला हवय, पोड़ी उपरोड़ा। पोड़ी उपरोड़ा संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के सबले बड़े तहसील है। काय संगवारी हो? सबले बड़े तहसील पोड़ी उपरोड़ा। ठीक है संगवारी हो, एला परीक्षा में बिक्कट पूछे जाथे संगवारी हो, आप मन याद रखू। पोड़ी उपरोड़ा जो है परीक्षा में बिक्कट पूछे जाथे, आप मन ध्यान रखू। पोड़ी उपरोड़ा जो हवय हमर छत्तीसगढ़ के सबले बड़े तहसील है, सबले बड़े, त आप मन ह ध्यान रखू, ठीक है संगवारी हो। और सबले बड़े काय संगवारी हो? बिल्हा काय सबले बड़े विकासखंड है, बिल्हा सबले बड़े विकासखंड है। और पोड़ी उपरोड़ा ह हमर छत्तीसगढ़ के सबले बड़े काय तहसील है, त आप मन ह याद रखू। विधानसभा क्षेत्र संगवारी हो चार ठन हवय, पाली हवय, रामपुर हवय, कटघोरा हवय, कोरबा हवय। काय काय हवय संगवारी हो? पाली, रामपुर, कटघोरा, कोरबा। तहू ला आप मन ह याद रखू, ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, चल एकर बारे में अउ बात कर लेथन हमन ह कि जो संगवारी हो, यहाँ पे एनटीपीसी हवय संगवारी हो, ठीक है। एनटीपीसी की स्थापना संगवारी हो 1978 में होइस हे। कब होइस संगवारी हो? 1978 में। त एला आप मन ह याद रखो, ठीक है संगवारी हो, 1978 में होइस एनटीपीसी के स्थापना। और एकर जो प्रोडक्शन संगवारी हो, उत्पाद बनना कब शुरू होइस हवय एनटीपीसी में? एनटीपीसी में संगवारी हो 1983 में जो यहाँ उत्पाद बनना शुरू होइस हवय। और यहाँ संगवारी हो 2600 मेगावाट हवय, ठीक है संगवारी हो, 2600 मेगावाट उत्पादन होथे। त आप मन ह याद रखू। और कहाँ हवय एनटीपीसी? जमनी पाली कोरबा में हवय। कहाँ हवय? जमनी पाली कोरबा में। तो संगवारी हो, एकर पूरा नाम तको पूछे जाथे एनटीपीसी के। एनटीपीसी के पूरा नाम का होथे संगवारी हो? त आप मन ल मैं बता देथंव, एनटीपीसी के पूरा नाम संगवारी हो, ए मेरा जो होथे, जो कोरबा में एनटीपीसी है, ओकर पूरा नाम होथे संगवारी हो नेशनल थर्मल पावर कॉर्पोरेशन। का होथे संगवारी हो? नेशनल थर्मल पावर कॉर्पोरेशन। तहू ला आप मन ह याद रखू। एनटीपीसी के एक ठो अउ मतलब होथे संगवारी हो, अर्थ होथे। वो का होथे? अभी आप मन एनटीपीसी के फॉर्म भरे हवा, है ना भाई? तो ओकर का फुल फॉर्म होथे? जो रेलवे के अंतर्गत एनटीपीसी के जो वैकेंसी भराए, ओकर फुल फॉर्म होथे संगवारी हो, पूरा ओकर होथे, का होथे ओकर? Non technical popular category. का होथे संगवारी हो? Non technical popular category. तो ये दोनों ला आप मन याद रखो संगवारी हो, नेशनल थर्मल पावर कॉर्पोरेशन तको होथे और नॉन टेक्निकल पॉपुलर कैटेगरी तको होथे। तहू ला आप मन ह याद रखो, ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, अगला प्रश्न ए मेर हवय बालको, एकर बारे बालको हे, एमा जानकारी दी हवय। बालको की स्थापना होइस संगवारी जो कोरबा में हवय, ठीक है। 24/11/1965 के एकर स्थापना होइस हे, त आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो। एक चीज अउ याद रखो, एनटीपीसी जो है सार्वजनिक उपक्रम है। काय संगवारी हो? सार्वजनिक उपक्रम, जबकि बालको जो है संगवारी हो संयुक्त उपक्रम है, 2001 से रूस एवं हंगरी के द्वारा, ठीक है संगवारी हो, रूस और हंगरी के द्वारा संयुक्त उपक्रम है 2001 से बालको है, जबकि ये एनटीपीसी संगवारी हो सार्वजनिक उपक्रम है। त एला दोनों ले अंतर ला आप मन ध्यान में रखो, ठीक है संगवारी हो। बालको की स्थापना 24/11/1965 में होइस हे और प्रोडक्शन यहाँ संगवारी हो उत्पादन होइस 1975 में, ठीक है संगवारी हो। और एकर जो है, यहाँ जो हवय संगवारी हो बॉक्साइट, ठीक है संगवारी, यहाँ जो इस्तेमाल होथे, प्रयोग होथे उत्पाद के, वो बॉक्साइट के होथे, त आप मन ह याद रखो, ठीक है संगवारी हो। श्यामा प्रसाद मुखर्जी ताप विद्युत गृह कोरबा में ही है संगवारी हो, जेकर स्थापना 2007 में होइस हवय। और संगवारी हो, यहाँ जो है 500 मेगावाट ही हवय संगवारी हो यहाँ, ठीक है, उत्पादन होथे। हथकरघा उद्योग कोरबा में ही संगवारी हो, त आप मन ह याद रखो, हथकरघा उद्योग कोरबा में है। श्यामा प्रसाद मुखर्जी ताप विद्युत गृह कोरबा में है, जेकर स्थापना 2007 में होइस हे। बालको कोरबा में हवय, एनटीपीसी कोरबा में है। ते मन ला आप मन याद रखो संगवारी हो, काबर ये मन ला परीक्षा में पूछे जाथे, ठीक है संगवारी हो। त अगला प्रश्न है मेरे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ ह आरटीपीसीआर लैब म कोरोना टेस्टिंग क्षमता ला अब 3500 ले बढ़ा के कतका करही? कतना करही संगवारी हो? अ वाला सही उत्तर हो जाही, 10,000 कर दिही, ठीक है संगवारी हो। छत्तीसगढ़ स्वास्थ्य विभाग ह जो हवय संगवारी हो, फैसला ले हे हमर छत्तीसगढ़ सरकार ह, आर्टिफिशियल जो लैब है संगवारी हो, जेमा कोरोना टेस्टिंग होथे, ओकर क्षमता 3500 रहिस हे अभी तक, लेकिन अब ओला बढ़ा के कतना करही? 10,000 करही। टेस्टिंग के क्षमता ला, त आप मन ध्यान रखो, ठीक है संगवारी हो। त चला ये टेस्टिंग के बारे में बात कर लेथन संगवारी हो कि का कैसे हे तेला। त संगवारी हो, रायपुर के लालपुर करा के लैब म ट्रू नाट मशीन ले सैंपल होवत हवय। ट्रू नाट अभी अभी कुछ दिन पहले में करंट अफेयर में बता रहे संगवारी हो पिछली वीडियो में कि ट्रू नाट ला जो चेक करे बर, कोरोना के टेस्ट करे बर छत्तीसगढ़ ह लॉन्च करे हे एक मशीन ला, ठीक है संगवारी हो। जेकर संगवारी हो कहाँ है, एकर जो फैसिलिटी कहाँ हवय, त एकर संगवारी हो फैसिलिटी जो है रायपुर के लालपुर करा के लैब में हवय संगवारी हो, ट्रू नाट मशीन, ठीक है संगवारी हो। ते ट्रू नाट मशीन ला आप मन याद रखो, परीक्षा में एला पूछे जाही, ठीक है संगवारी हो। एकर बारे में अउ जानकारी भी देथन, एकर संबंधित रायपुर म अउ भीम म, ठीक है संगवारी हो, रायपुर भीमराव अंबेडकर म, जगदलपुर म, रायगढ़ म अउ मेडिकल कॉलेज म, ठीक है संगवारी हो, रायगढ़ मेडिकल कॉलेज म आरटीसीपीआर ले जांच होवत हे, ठीक है संगवारी हो। त आप मन ध्यान रखो, आरटीसीपीआर, काय काय, आरटीसीपीआर, एकर द्वारा जांच होवत हे कोरोना के। कहाँ कहाँ? रायपुर एम्स म, भीमराव अंबेडकर म, जगदलपुर रायगढ़ म, अउ बस अतके जगह होवत हे संगवारी हो, त आप मन ह याद रखो, ठीक है। त संगवारी हो, चलथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न कहिथे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म वन्य जीव प्राणी मन के तस्करी अउ शिकार ल रोके बर के ठन, ठीक है संगवारी हो, रोके बर के ठन स्पेशल टास्क फोर्स गठन करे जाही? त संगवारी हो, महत्वपूर्ण प्रश्न है, एक घाव प्रश्न पढ़थंव मैं ह। हमर छत्तीसगढ़ म वन्य प्राणी मन के तस्करी अउ शिकार ल रोके बर के ठन स्पेशल टास्क फोर्स गठन करे जाही? त के ठन संगवारी हो, त एकर सही उत्तर हो जाही संगवारी हो, एकर 3 ह सही हो जाही, ख वाला ह, ख वाला सही उत्तर हो जाही संगवारी हो। तीन ठन स्पेशल टास्क फोर्स गठन करे जाही। काबर? तस्करी अउ शिकार ल रोके बर। काकर? वन्य जीव प्राणी मन के। त ठीक है संगवारी हो, ते परीक्षा जो है वन्य जीव प्राणी से संबंधित है, ते महत्वपूर्ण है, आप मन ह याद रखो। अगर आप मन ह संगवारी हो, अभी फॉरेस्ट विभाग के, फॉरेस्ट सर्विस के एग्जाम देवइया ह, तब हो आप मन बर बहुत महत्वपूर्ण है, काबर फॉरेस्ट से संबंधित है, वन्य जीव प्राणी से संबंधित है, त आप मन ध्यान में रखो, ठीक है संगवारी हो, तीन ठन। त संगवारी हो, चला एकर पर बात करथन। एकर मुख्यालय जो तीन ठो बनही संगवारी हो, एकर मुख्यालय कहाँ रही जानथस? बिलासपुर में रही। कहाँ रही? बिलासपुर में, ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखा। राज्य वन जीव बोर्ड के 11वीं बैठक में एकर निर्णय ले गिस हवे। कतना में? राज्य वन जीव बोर्ड के 11वीं बैठक में एकर निर्णय ले गिस हे कि तीन ठो स्पेशल टास्क फोर्स गठन करे जाही। काबर? तस्करी अउ शिकार ल रोके बर। काकर? वन्य जीव प्राणी मन के, ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखो, तीन ठो बनही, ठीक है। का बनही? स्पेशल टास्क फोर्स, ठीक है। एकर निर्णय कब ले गिस हे? राज्य वन जीव बोर्ड ह 11वीं बैठक में लिस हे एकर निर्णय, त आप मन ह ध्यान में रखो। अगला प्रश्न है मेरे संगवारी हो, कोन जगह ले कोन जगह तक शेषनाग, जेला पाइथन तको कहिथे, रेलगाड़ी ला चलाए गिस हवय? त कोन जगह ले कोन जगह तक संगवारी हो? सही उत्तर हो जी घ वाला, सही उत्तर हो जी संगवारी हो, घ वाला सही उत्तर हो जी, नागपुर अउ कोरबा। नागपुर से कोरबा तक चलाए गिस हवय कोन से गाड़ी ला? शेषनाग, जेला पाइथन तको कहिथे, रेलगाड़ी ला चलाए गिस हवय। ते एला आप मन याद रखो संगवारी हो। काबर इसने जो प्रश्न होथे संगवारी हो, बहुत ज्यादा महत्वपूर्ण होथे। आप मन तो जानत हवा, तैयारी करत हवा कहीं कुछ के, त अउ नहीं जानत हवा तो संगवारी हो जान लेवा, जरूरी है जानना, ठीक है संगवारी हो। नागपुर अउ कोरबा के बीच में चलिस हवय, कोन से गाड़ी? शेषनाग, जेला पाइथन तको कहिथे, ठीक है संगवारी हो, पाइथन कहिथे शेषनाग ला। ते नागपुर अउ कोरबा के बीच में चली हे, त आप मन ध्यान रखू। त संगवारी हो, एकर बारे में हम बात कर लेथन। नागपुर जो रेल मंडल है संगवारी हो, नागपुर रेल मंडल ह चार ठन मालगाड़ी ला, चार ठो मालगाड़ी ला जोड़ के चला के रिकॉर्ड बनाइस हवय। त पहली बार भारत में अइसे होइस संगवारी हो, हमर भारत में, कि चार ठन जो मालगाड़ी है एक साथ जोड़ के ओला चलाए गिस हे। एकर सेती एक नाम गिस हे, शेषनाग नाम दे गिस हे, पाइथन नाम दे गिस हे संगवारी हो। पहली बार अइसे होइस हमर भारत में कि चार ठो मालगाड़ी ला एक साथ जोड़ के, ठीक है संगवारी हो, काकर काकर बीच चलाए गिस हवय? नागपुर अउ कोरबा के बीच में। काकर काकर बीच? नागपुर अउ कोरबा के बीच में चलाए गिस हे। त आप मन याद रखू, ऐसे करके ना जो नागपुर जो डिवीजन है, रेल डिवीजन है, वो काय करिस हे, एक ठो रिकॉर्ड बनाइस हे अपन आप में, याद रखू, ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, एकर बारे में बताए था, रेलवे ह एला पाइथन मतलब कि शेषनाग नाम दे हवय, ठीक है, एला आप मन ध्यान रखू। 6 घंटा म 260 किलोमीटर चलिस हवय। कतना? 6 घंटा म 260 किलोमीटर। त आप मन याद रखू, ठीक है संगवारी हो। एखर पहली तीन ठन मालगाड़ी ला जोड़ के चलाए गिस हवय छत्तीसगढ़ उड़ीसा के बीच। एला एनाकोंडा नाम दिस गिस हवय। का नाम दिस हे? कुछ दिन पहली मैं करंट अफेयर में बताए रहे संगवारी हो, तीन ठो मालगाड़ी ला जोड़ के चलाए गिस हवय छत्तीसगढ़ ह, हमर छत्तीसगढ़ ह तीन ठो मालगाड़ी ला जो है एक साथ जोड़ के चलाए गिस हे हमर छत्तीसगढ़ ह। कहाँ ले कहाँ तक? रायपुर ले वहाँ उड़ीसा तक, ठीक है संगवारी हो, रायपुर ले उड़ीसा तक चलाइस हवय। त आप मन ध्यान रखू, ओला नाम दे रहिस हे कोंडा, का दिस हे? एनाकोंडा, ठीक है। त आप मन याद रखू, एनाकोंडा नाम दे गिस ओला, तेला आप मन ह ध्यान रखू, ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, एकर बारे में अउ बता देथंव। नागपुर रेल मंडल ह, नागपुर जो रेल मंडल हे संगवारी हो, एकर पहली जो 2 जुलाई के परमलकसा अउ दुर्ग के बीच चलाए रहिस हवय। तो संगवारी हो, एकर पहली शेषनाग ला काकर काकर बीच चलाए गे रहिस हे? परमलकसा, काय संगवारी हो? परमलकसा अउ काकर बीच? दुर्ग के बीच चलाए रहिस हे। तहू ला आप मन याद रखू, बाद में नागपुर अउ कोरबा के बीच में चलाइस हे, लेकिन पहली 2 जुलाई के, ठीक है संगवारी हो, परमलकसा के बीच चलाए गे रहिस हे, परमलकसा अउ दुर्ग के बीच। त आप मन ह ध्यान रखू, ठीक है संगवारी हो। त एखर स्थापना जो संगवारी हो, हमन ला बात करथन अगला प्रश्न के। मेर बात आगे मेर दुर्ग के संगवारी हो, मतलब कि ए मेर आगे नागपुर के, कोरबा के बारे में तो मैं बता चुके हंव। ए मेर आगे काकर आगे बात, नागपुर के आगे। तो नागपुर कहाँ है संगवारी हो? महाराष्ट्र में। तो महाराष्ट्र के बारे में जाना, ए दे महाराष्ट्र आप मन ला दिखत हवे नक्शा में संगवारी हो। एकर जो कैपिटल है संगवारी हो, जो राजधानी है महाराष्ट्र के, मुंबई में हवे संगवारी हो। और चीफ मिनिस्टर जो हवय संगवारी हो, बी उद्धव ठाकरे हवय, गवर्नर भगत सिंह कोश्यारी हवय संगवारी हो। और यहाँ पे चीफ जज, मुख्य न्यायाधीश है संगवारी हो, दीपंकर दत्ता। और एकर स्थापना, जो राज्यसभा है संगवारी हो महाराष्ट्र में 19 है, लोकसभा जो है 48 है, विधानसभा 288 है। और फोल्क डांस जेला लोक नृत्य कहिथे लावणी हवय, इहाँ हवय महाराष्ट्र में, ठीक है संगवारी हो। और छह ठो राज्य से सीमा अपन साझा करथे महाराष्ट्र ह। तो आप मन याद रखू, छह ठो जो राज्य से घिराए है, एक तो गोवा से, कर्नाटका से, तेलंगाना से, छत्तीसगढ़ से, मध्य प्रदेश से, गुजरात से। तो आप मन ह ध्यान रखू, ठीक है संगवारी हो। तो अगला प्रश्न है मेर संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के कोन जिला म गर्भवती महिला मन बर अलग से क्वारंटीन सेंटर बनाए गे रहिस हवय? तो संगवारी हो, परीक्षा म बहुत महत्वपूर्ण है और जानकारी के लिए भी बहुत महत्वपूर्ण है प्रश्न ह। हमर छत्तीसगढ़ के कोन जिला म गर्भवती महिला मन बर अलग से क्वारंटाइन सेंटर बनाए गे रहिस हवय? तो कोन से? तो एकर सही उत्तर हो जाही संगवारी हो, अ वाला बिलासपुर। बिलासपुर म जो संगवारी हो, बाहर से प्रवासी मजदूर जब आइस संगवारी हो, तो ओमा के कतनो झन महिला जो है गर्भवती रहिस हे, ते मन ला क्वारंटाइन सेंटर ओकर मन बर अलग से बनाए गिस हवय। ठीक है संगवारी हो, तो ये बिलासपुर जिला में ही बनाए गे रहिस हवय अलग से क्वारंटाइन सेंटर। ठीक है संगवारी हो, त छत्तीसगढ़ जिला कौन सा? बिलासपुर, इहाँ बनाए गे रहिस हे गर्भवती महिला मन बर अलग से क्वारंटाइन सेंटर। त एला आप मन याद रखू बिल्कुल। ठीक है संगवारी हो, अब बात बिलासपुर के संगवारी हो, तो आप मन नक्शा में देखो, एक बिलासपुर है, आप मन ला नक्शा में दिखाई देवत हे। ठीक है संगवारी हो, जिला गठन होइस संगवारी हो 2 नवंबर 1861 में। तहसील, विकास खंड है संगवारी हो, यहाँ पाँच ठो तहसील है और चार ठो का है विकास खंड है। त तहसील कौन कौन से संगवारी हो? तखतपुर, कोटा, मस्तूरी, बिल्हा, बिलासपुर। ठीक है संगवारी हो, अउ यहाँ जो है विकास खंड चार ठो हवे, कौन कौन से? तखतपुर, कोटा, मस्तूरी, बिल्हा। बिल्हा हमर छत्तीसगढ़ के सबले बड़े विकास खंड है संगवारी हो, त आप मन याद रखू, काबर एला परीक्षा में पूछे जाथे। ठीक है, लिख तको दे हमें नीचे में, त आप मन पढ़ लेवा। नगर पालिका परिषद संगवारी हो, यहाँ जो बिलासपुर में रतनपुर, तखतपुर, नगर निगम है बिलासपुर। विधानसभा क्षेत्र संगवारी हो छह ठो है बिलासपुर में, कौन कौन से संगवारी हो? बेलतरा है, बिल्हा है, बिलासपुर है, कोटा है, मस्तूरी है, तखतपुर है। ठीक है संगवारी हो, त आप मन ध्यान रखू। जनजाति संगवारी हो, भैना है, धनवार है, बैगा है, तेला आप मन याद रखू। जनजाति ला परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो, अउ विधानसभा क्षेत्र पूछे जाथे, बेलतरा है, बिल्हा है, बिलासपुर है, कोटा है, मस्तूरी है, तखतपुर है, तहू ला याद रखू, जनजाति ला तको याद रखू। चिल्हाटी में हवय संगवारी हो चूना पत्थर, और हिर्री माइंस में हवय संगवारी हो डोलामाइट। ठीक है संगवारी हो, चिल्हाटी में चूना पत्थर यहाँ पाए जाथे और हिर्री माइंस में डोलामाइट बनथे, त आप मन याद रखू संगवारी हो, ये दोनों बिलासपुर में है, चिल्हाटी और हिर्री माइंस, त आप मन ध्यान रखू। ठीक है संगवारी हो, कौन कौन जिला ले घेराए संगवारी हो? एक तो बलौदाबाजार ले घेराए है, जांजगीर चांपा ले घेराए है, ठीक है संगवारी हो, अउ कोरबा ले घेराए हवय, अउ ये दे पेंड्रा मरवाही ले घेराए है, त आप मन ह याद रखू। ठीक है संगवारी हो, बिलासपुर ह, अतना आप मन याद रखू। अगला प्रश्न है मेर संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ कौन से कृषि विज्ञान केंद्र में बायोटेक किसान हब के शुरुआत करिस हवय? पिछले करंट अफेयर में, पिछले वीडियो में मैं संगवारी में बताए हवं कि जो बस्तर संभाग है संगवारी हो, कृषि विज्ञान केंद्र के जो वहाँ बायोटेक बनाही, किसान हब बनाही, बायोटेक किसान हब बनाही करके मैं बताए रहे। ठीक है संगवारी हो, लेकिन अब छत्तीसगढ़ में कौन से जो हवय कृषि विज्ञान केंद्र में बायोटेक किसान हब के शुरुआत होइस हवय, ये प्रश्न हवय संगवारी हो। ते सही उत्तर हो जाही ख वाला नारायणपुर। नारायणपुर जो है बस्तर संभाग में आथे संगवारी हो। अब मैं बताए भी रहे कि बस्तर संभाग में बायोटेक किसान हब बनने वाला है करके पिछले वीडियो में बताए रहे, लेकिन अब यहाँ शुरुआत भी होगे। नारायणपुर के जो कृषि विज्ञान केंद्र हवय संगवारी हो, यहाँ शुरुआत भी होगे, काय के? बायोटेक किसान हब के भी शुरुआत होगे। ठीक है संगवारी हो, तेला आप मन ह याद रखू। ठीक है, एखर स्थापना संगवारी हो, बायोटेक किसान हब की स्थापना जो हवय संगवारी हो, इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के जैव प्रौद्योगिकी विभाग ह करिस हवय। कोन ह? इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के जैव प्रौद्योगिकी विभाग ह करिस हवय, त आप मन ह याद रखू। ठीक है संगवारी हो, ये नारायणपुर के बात हे संगवारी हो, त आप मन एला नक्शा म देख लेवा। ये प्रश्न ल याद रखा संगवारी हो, सुग्घर से प्रश्न हे, सुग्घर से उत्तर हे, महत्वपूर्ण तको हवय संगवारी हो, सब जानकारी तको बने हवय। ठीक हे संगवारी हो, तो आप मन याद रखू। तो चला नारायणपुर के बारे में जान लेथन। नारायणपुर हे संगवारी हो, आप मन ला नक्शा में दिखाई देवत हे। ठीक हे संगवारी हो, कोन कोन जिला से घेराय हे संगवारी? एक तो कांकेर से घेराय हे, तो कोंडागांव से घेराय हे, दंतेवाड़ा से घेराय हे और ये दे घेराय हे बीजापुर से। त आप मन याद रखू, ठीक हे संगवारी हो। और ये महाराष्ट्र से तको अपन सीमा साझा करथे संगवारी हो, त आप मन ह याद रख लू, ठीक हे संगवारी हो, महाराष्ट्र से भी अपन सीमा साझा करथे। जिला गठन संगवारी हो, नारायणपुर के 2007 में होइस हे, मातुर जिला बस्तर हे, बस्तर ले अलग होके 2007 में जिला बनिस संगवारी हो, त ओला आप मन ध्यान रखू। जिला मुख्यालय नारायणपुर में हवय, नगर पालिका जो हवय संगवारी हो, नारायणपुर ही हरे, और तहसील संगवारी हो यहाँ, तहसील और विकासखंड दू ठो हवय, नारायणपुर और ओरछा, त ओला आप मन याद रखू। विधानसभा क्षेत्र एक ठो हे संगवारी हो नारायणपुर, और काकर सीट हवय यहाँ, एसटी हवय, आदिवासी के हे, त ओला आप मन ह याद रखू, ठीक हे संगवारी हो। नारायणपुर छत्तीसगढ़ में सबले कम तहसील और सबले कम जनसंख्या घनत्व 30 व्यक्ति प्रति वर्ग किलोमीटर वाला जिला हे, त आप मन ह याद रखू, ठीक हे संगवारी हो। नारायणपुर छत्तीसगढ़ में सबसे कम तहसील और सबसे कम जनसंख्या घनत्व 30 व्यक्ति प्रति वर्ग किलोमीटर वाला जिला हे, त आप मन ध्यान रखू। चेरापूंजी जो संगवारी हो नारायणपुर में हे, जिहां सर्वाधिक वर्षा वाला क्षेत्र हे संगवारी हो। चेरापूंजी ह कतना, 187 सेंटीमीटर, कतना, 187 सेंटीमीटर सर्वाधिक वर्षा वाला क्षेत्र हे चेरापूंजी ह, जो कहाँ हवय, नारायणपुर में, त आप मन याद रखू। जनजातीय अबूझमाड़िया पाए जाथे संगवारी हो नारायणपुर में, और नेशनल हाईवे 130D हवय, त आप मन याद रखू। नेशनल हाईवे का हे, 130D हवय, त ओला आप मन याद रखू। खुरसेल घाटी संगवारी हो नारायणपुर में हवय, उच्च किस्म के सागौन पेड़ पाए जाथे संगवारी हो, तेला आप मन याद रखू। ते संगवारी हो, ये जतना जानकारी आप मन ला बताए हन करंट अफेयर में आज बताए हन, खोज खबर हमर छत्तीसगढ़ के, सब्बे ह अवइया पेपर में महत्वपूर्ण हे संगवारी हो। त एको ठो ला भुलाहा मत संगवारी हो, बार बार एला देख के रिवाइज कर देवा, या तो अपन कॉपी में नोट कर लेवा संगवारी हो, काबर जतना प्रश्न मैं बताए हन बहुत महत्वपूर्ण हे संगवारी हो, अवइया जतना पेपर हे ओकर बर। त संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही संगवारी हो, त काय करहा आप मन ह लाइक कर दहा संगवारी हो, जो चैनल में पहली बार आए संगवारी हो त सब्सक्राइब कर दो, घंटी तको दबा दहा संगवारी हो, घंटी ल दबाहा तब भी हमर वीडियो आप मन ला मिलही संगवारी हो। अउ शेयर कर दहा संगवारी हो वीडियो ला, काबर शेयर करे से ज्ञान बढ़थे संगवारी हो, घटे नहीं। त संगवारी हो, आज के वीडियो में अतकेच, जय जोहार।